बांदी वासी साजिद अब्बास खोखर पंहिंजी मां उशरा गुलाम अब्बास सां गॾु प्रेस क्लब बांदी पहुची दाहींदे चयो त मूं सरगोदा पंजाब जी रहवासिन अनम रज़ा लोहार सां नवाब शाह जी कोट में पसंद जी शादी कई हुई, जंहिं मां असांखे हिकु न्याणी जो औलाद बि आहे। मूं पंहिंजी घरवारी जे माइटनि खे राज़ी करण लाइ पंहिंजी भेण जो रिश्तो पिणु हुननि खे ॾिनो, जंहिंखां पोइ असांजूं नाराज़गियूं ख़तमु थी वयूं। हुन वधीक चयो त ठाह थियण बाद मां पंहिंजी घरवारी खे माइटनि ॾांहुं घुमाइण वठी वियसि त मुंहिंजे सहुरे रियाज़ लोहार ऐं संदसि पुटु कामरान लोहार मूं ते तशद्दुद कयो ऐं मुंहिंजी घरवारी खे क़ैद करे छॾियो आहे। हुन IG सिंध ऐं IG पंजाब ऐं सुप्रीम कोर्ट जे चीफ जस्टिस खे अपील कंदे चयो आहे त मुंहिंजे सहुरे रियाज़ लोहार ऐं संदसि पुटु कामरान लोहार ख़िलाफ़ कानूनी कार्रवाई करे मुंहिंजी घरवारी अनम रज़ा ऐं मुंहिंजी मासूम न्याणी खे सदन क़ैद मां बाज़ियाब करायो वञे। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची सघे।